नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर प्रदेश बिहार में गर्मी का कहर जारी बाटे। दोपहर के वक्त हीट वेव चल रहल बाटे, तो वहीं रात के वक्त भी गर्मी चैन छीन ले बा और भीषण गर्मी में लोग बारिश का इंतजार कर रहल बा, जैसे कि गर्मी से राहत मिल सके। हालांकि आपके बता दी, आने वाला 4 दिन उत्तर प्रदेश और बिहार समेत कई जिला खातिर हीट वेव का अलर्ट जारी कल गई बाटे और इस दौरान प्रदेश में 30 से 40 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से गर्म हवा चलने का अनुमान बा। यूपी में 9 जून से लेके 12 जून तक भीषण गर्मी रहे वाली बाटे। तो वहीं आपको बता दें, बिहार और यूपी के कई जिला में हीट वेव का अलर्ट भी जारी बाटे। उत्तर प्रदेश की बात कर जाओ तो जालौन, बादा, कानपुर, हमीरपुर, प्रयागराज, मिर्जापुर, वाराणसी, झांसी, ललितपुर में हीट वेव चलने का अनुमान बा। तो वहीं 10 जून के 5 जिला में गर्मी का ऑरेंज अलर्ट बाटे। 11 और 12 जून के प्रदेश के कई जिला में हीट वेव का अलर्ट बाटे। तो वहीं प्रतापगढ़ में दोनों दिन बारिश होने का संभावना बाटे। उत्तर प्रदेश में मानसून के एंट्री के साथ ही बारिश का शुरुआत हुई। मौसम विभाग के अनुसार मानसून जल्द ही उत्तर प्रदेश के दक्षिणी इलाका से राज्य में दस्तक देगी। मौसम विभाग का अनुमान बाटे कि 20 जून के दक्षिणी और पूर्वी उत्तर प्रदेश में मानसून एंट्री करी। इस दौरान वाराणसी, इलाहाबाद, गोरखपुर, देवरिया और आसपास के इलाका में बारिश हो सकेला। उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में शनिवार के 42 डिग्री सेल्सियस अधिकतम तापमान दर्ज कल गई। तो न्यूनतम पारा 28 डिग्री सेल्सियस रहल। तो बाराबंकी में भी अधिकतम पारा 43 के आसपास पहुंच गई और न्यूनतम 27 डिग्री सेल्सियस रहल। वहीं अगर बिहार की बात कल जाओ तो बिहार के राजधानी पटना में भी पारा 40 से ऊपर पहुंच गई और भीषण गर्मी से बिहार में भी लोग परेशान बाटे। लगातार लू का थपेड़ा लोग सह रहल बाटे। खैर, यूपी बिहार का अगर बात कल जाओ तो यूपी बिहार के किसान मानसून का इंतजार कर रहल बाने। काहे कि जैसे ही मानसून आई तो खेतन में नमी आई और खेतन में नमी आई तो किसानी हो पाई। और आपको बता दें कि मानसून यूपी और बिहार में लगभग 20 जून के बाद ही दस्तक देवे वाला बाटे। तो किसान 20 जून का बेसब्री से इंतजार कर रहल बाने। है ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।